नमस्कार प्रणाम भैया, हम नरसिंह सम्राट जीएन भोजपुरी न्यूज़ से। अभी हम देखी पहुंच चुकल बानी बखोरापुर के वो स्थल पर जहां पर काल लक्ष्मी पर्पण जीयर स्वामी जी के जग होता। वो जग के काल जल यात्रा बा। ये जल यात्रा के तैयारी देखी हो चुकल बा, पंडाल वगैरह सब बन चुकल बा। देखी बीच में वो मंडप भी बनल बा जहाँ पे हवन हुई। चली लाइव एकर तस्वीर हमरो सब दिखावा तनी। रिक्वेस्ट करत तनी काल जो जल यात्रा बा, ये जल यात्रा में रउआ सब आई, रउआ सब के स्वागत बा। चलिए हम लाइव रउआ के तस्वीर दिखावा तनी। सबसे पहले रउआ सब के बता दी कि स्थल जौन बा एकदम बखोरापुर काली मंदिर के गेट के पास ही बा। गेट के देखिए, गेट दिखावा तनी। बखोरापुर काली मंदिर के गेट बा। गेट के एकदम एक बगल में रोड के ये साइड में ये गेट बनल बा। देखिए अंदर के तस्वीर हम रउआ सब के दिखावा तनी। पूरा पंडाल बन चुकल बा, पूरा तैयारी भी हो चुकल बा। देखिए पूरा कंपाउंड रेडी हो चुकल बा। देखिए बीच में मंडप भी बनल बा जहाँ पे हवन कुंड बा। यानी कहे के मतलब ई बा कि तैयारी पूरा बढ़िया से हो चुकल बा। रउआ सब से रिक्वेस्ट बा कि जल यात्रा में रउआ सब शामिल हो। चलिए फिर कल मिलल जी यही स्थल पर। तब तक खातिर धन्यवाद।